अस्सलाम वालेकुम गाइस, कैसे हैं आप लोग? आई होप कि आप सब अच्छे रहे हों, खुश रहे हों। तो दोस्तों, कहने का मतलब ये है कि हम आए हैं ये बुक लेके। ये बुक है उर्दू की नई किताब, 30-35 साल पुरानी है, लेकिन नाम है उर्दू की नई किताब। यूपी बोर्ड में चलती है और क्लास 10th में चलती है ये यूपी बोर्ड उर्दू। नज़्म की तारीफ आज हम देखेंगे, समझेंगे, है ना? और जिन लोगों को, क्योंकि यूपी बोर्ड में बहुत से लोगों को उर्दू सुननी और बोलनी तो आती है, लिखनी भी बहुत कम आती है और पढ़नी भी नहीं आती है, तो उनके लिए ये वीडियो बहुत फ़ायदेमंद होगी। तो देखिए दोस्तों, नज़्म के लग़वी मायने यानी लिटरल डिक्शनरी वाले, लड़की में मोती, लड़ी में, सॉरी दोस्तों, लड़की नहीं, लड़ी। लड़ी समझते हैं ना, जैसे सुपारी वगैरह की लड़ी होती है ना, ऐसे लड़ी में मोती पिरोना, माला जो होती है यार, वही हैं। नज़्म के दूसरे मायने इंतज़ाम या तरतीब या आराइश यानी सजाना भी हैं। उर्दू में एक अदबी इस्तिलाह के तौर पर नज़्म का लफ्ज़ दो मफ़ाहिम यानी दो मफ़हूम में इस्तेमाल होता है। आम और वसी मफ़हूम में ये लफ्ज़ नस्र के मद्दे मुक़ाबिल यानी उल्टा है के तौर पर बोला जाता है और इससे मुराद पूरी शायरी होती है। नज़्म मतलब पूरी शायरी, इसमें गज़ल भी सब कुछ, ठीक है। और इसमें वो तमाम असनाफ, असनाफ यानी कि टाइप्स, किस्में, सिन्फ का प्लूरल असनाफ होता है, असनाफ, और असालीब यानी वही सलूब, कायदे कानून शामिल होते हैं जो हैयत के एतबार से नस्र नहीं है। नस्र क्या है? अब हम ये पढ़ रहे हैं, ये नस्र हो गया। अगर यही होता नज़्मी मायने हैं, ये हैं, वो हैं, यानी कि पोइट्री फॉर्म में, तो वो नज़्म हो जाएगा दोस्तों। अब आप समझ गए होंगे नस्र और नज़्म क्या है। स्टोरी जो होती है, किताबों कहानियाँ जो होती हैं, वो सब नस्र हैं, ठीक है, ठीक है। मखसूस व महदूद मफ़हूम में नज़्म शायरी की इस सिन्फ़ को कहते हैं जिसमें किसी ख़ास मौजू पर तसलसल कलाम के साथ इजहार ख़याल किया जाता है। नज़्म में एक से ज़्यादा मौज़ूआत भी हो सकते हैं, लेकिन ये सब एक बुनियादी मौजू के, यानी इनका पॉइंट ऑफ सेंटर पॉइंट नज़्म का एक ही होता है, बुनियादी मौजू के तहत या उससे मरबूत या मुंसलिक होते हैं। मरबूत व मुंसलिक यानी उससे जुड़े होते हैं, ठीक है। तो यानी सेंटर पॉइंट नज़्म का अगर शुरू में पहली लाइन में जो है वही सेंटर पॉइंट रहेगा, थोड़ी बहुत इधर उधर बात हो जाएगी, लेकिन मेन बात, मेन पॉइंट वही रहेगा। यही नज़्म और गज़ल में फ़र्क है। गज़ल में क्या होता है, हर शेर में कहानी बदल जाती है, दुनिया ही बदल जाती है। नज़्म में बात एक ही रहती है, एक ही पॉइंट पर बात की जाती है, ठीक है। ये अब आप समझ गए ना। ये चीज़ें शायद ना समझे आप, शायद कंफ्यूज हो जाएं आप। नज़्म का एक मरकज़ी ख़याल होता है, वही सेंटर पॉइंट है ना, सेंट्रल थाट जिसे हम बोलते हैं, जिसके गर्द पूरी नज़्म का ताना बाना बुना होता है। इर्तिका मूवमेंट भी नज़्म की एक अहम खसूसियत है, ठीक। उसके बाद देखिए, तवील नज़मों में ये इर्तिका वाज़े होता है यानी क्लियर होता है। मुख्तसर नज़मों में यानी जो छोटी छोटी नज़में होती हैं, इर्तिका वाज़े नहीं होता और अक्सर व बेशतर यानी कभी कभार एक तासुर की शक्ल में उभरता है, ठीक है। तो ये दोस्तों, नज़्म की उन खसूसियात की रोशनी में ये कहा जा सकता है कि उर्दू में गज़ल, यू नो दैट वेरी वेल, के अलावा जितनी भी असनाफ़ शायरी, असनाफ़ वही टाइप्स, किस्म, असनाफ़ शायरी हैं, वो सब नज़्म में दाखिल हैं, लेकिन अपनी चंद अलग अलग खसूसियात यानी खूबियाँ की बिना पर कुछ असनाफ़ जैसे कसीदा, मरसिया, मसनवी, रुबाई, क़ता वग़ैरह के नाम मुतय्यन हो गए हैं, ठीक है। हालांकि कसीदा, मरसिया, मसनवी ये भी सब नज़्म की एक अलग अलग टाइप हैं, है नज़्म भी, लेकिन इनकी एक अलग अलग खसूसियत की वजह से इनके नाम अलग अलग हो गए हैं, ठीक है। इसलिए उन इसनाफ को नज़्म ना कहकर उन्हें ना उन्हीं नामों से याद किया जाता है, ठीक है, ठीक है दोस्तों। दरअसल एक सिनफ़ सुखन के एतबार से नज़्म की इस्तिलाह एक जदीद तसव्वुर है, और जिन मायनों में हम आज इस इस्तिलाह यानी डेफिनेशन का इस्तेमाल करते हैं, इसका तसव्वुर पहले ज़माने में नहीं था।
اسی لیے اکثر نظم کے لیے نظم جدید کی اصطلاح بھی استعمال کی جاتی ہے، یعنی ابھی جو نظم کی ڈیفینیشن ہے وہ نظم جدید بھی کہتے ہیں اس کو، ٹھیک ہے۔ دوسری زبانوں کے ادب سے لی گئی کچھ اصناف جیسے گیت، دوہا، سانٹ وغیرہ کو بھی انہی ناموں سے پکارا جاتا ہے، حالانکہ بنیادی طور پر یہ سب نظم ہی ہیں، ٹھیک ہے۔ یہ اپنے آپ میں بڑی بات ہے گائز۔ اب دیکھیے، نظم کے لیے نہ تو حیت کی کوئی قید ہے اور نہ موضوعات کی، یعنی ٹاپک کی، چنانچہ اردو میں غزل اور مثنوی کی حیت میں بھی ہے نا، یعنی اس کی جو بناوٹ ہے غزل کی، مختلف قسم کے بندوں پر مشتمل نظمیں بھی اور آزاد معرہ نظمیں بھی لکھی گئی ہیں۔ یہ آزاد معرہ نظمیں، اور جب آپ سرچ کریں گے آزاد معرہ نظم اردو میں ضیاء ڈیفینیشن تو وہ ملے گی ضرور۔ اسی طرح کوئی بھی موضوع نظم کا موضوع ہو سکتا ہے۔ حیت کے اعتبار سے موٹے طور پر نظم کی 3 قسمیں ہو سکتی ہیں۔ تو اب دیکھتے ہیں ہم نظموں کے اصناف، ٹھیک ہے۔ ایسی نظم جس میں بحر کے استعمال اور قافیوں کی ترتیب میں مقررہ اصولوں کی پابندی کی گئی ہو، پابند نظم کہلاتی ہے۔ نئے انداز کی ایسی نظمیں بھی جن کے بندوں، یعنی کہ جو 4 بند کی نظم ہوتی ہے یا 3 بند کی یا جو بھی ہے الگ الگ بندوں کی ہوتی ہے، بندوں کی ساخت یعنی بناوٹ مروجہ حیتوں سے مختلف ہو، یا جن کے مصروں میں قوافی کی ترتیب مروجہ اصولوں کے مطابق نہ ہو لیکن ان کے تمام مصرے برابر ہوں اور ان میں قوافی کا کوئی نہ کوئی التزام ضرور پایا جائے یا پابند نظم کہلاتی ہیں۔ مثلاً اب جیسے اگزامپل دی انہوں نے، اگزامپل کے طور پہ مربع، مخمس، مسدس، ترکیب بند، ترجیع بند، گیت، دوہا وغیرہ، یہ سب کون سی ہیں؟ پابند نظمیں ہیں دوستوں۔ اگلا دیکھتے ہیں ہم، ٹھیک ہے۔ نظم معرہ، ایسی نظمیں جس کے تمام مصرے برابر کے ہوں مگر ان میں قافیہ نہ ہو، نظم معرہ کہلاتی ہے۔ شروع میں اسے نظم غیر مففع یا بے قافیہ نظم، یعنی قافیہ ہی نہ ہے، کہا جاتا تھا، ٹھیک ہے۔ کچھ لوگوں نے، دیکھیے دوستوں ایک منٹ، کچھ لوگوں نے اسے نظم آری بھی کہا ہے۔ کس کو؟ نظم معرہ کو۔ آج کل اسے نظم معرہ ہی کہا جاتا ہے۔ تیسری صنف انہوں نے بتائی ہے، حالانکہ دیکھیے یہ بہت پرانی کتاب ہے، آزاد نظم، لیکن چلتی یو پی بورڈ میں تو پڑھانی پڑے گی دوستوں، ٹھیک ہے نا دوستوں؟ اوکے دوستوں، ایسی نظم جس میں نہ تو قافیے کی پابندی کی گئی ہو، یعنی قافیہ ہو نہ ہو، اور نہ بحر کے استعمال میں مروجہ اصولوں، یعنی جو اصول ٹریڈیشنلی ہوتے ہیں اس کی پابندی کی گئی ہو، یعنی ہو یا نہ ہو وہ چیز، یعنی جس کے مصرے چھوٹے بڑے ہوں، آزاد نظم کہلاتی ہے۔ آزاد نظم میں وزن ہوتا ہے، قافیہ ضروری نہیں، ٹھیک ہے۔ یعنی سما تو باندھ سکتا ہے، وزن ہوگا تو، لیکن قافیہ ہو نہ ہو کوئی دقت نہیں، ڈزنٹ میٹر، ٹھیک ہے۔ تو یہی چیز انہوں نے یہاں سمجھانے کی کوشش کی ہے۔ تو نیکسٹ ٹائم ہم پڑھیں گے نظم کی دنیا کے سب سے پہلے چیپٹر یو پی بورڈ کے اس بک میں نذیر اکبر آبادی صاحب کے بارے میں، ٹھیک ہے۔ چلیے دوستوں، آج کی کہانی اتنی ہی۔ تو ہمارے چینل جو کہ لکھا ہے یہ اردو ضیاء کو سبسکرائب کیجیے اور ان سبھی تک پہنچائیے جن کے بارے میں آپ کو لگتا ہے ان کو یہ ویڈیوز دیکھنی چاہیے۔ چلیے ملتے ہیں، بائے بائے، ٹیک کیئر، خدا حافظ۔